म एक वात लाई छु र। काई वात रे? एक वात घण दाडेर गोख मेलो रे बा। कतो सायरा? दाडी भेसीम जाऊं जना छचा पर मन केऊ करच। काई कन? काई हमार वात नाळी छ? हा। कु काई केरो छु र? का, का, का? के तू का? का बेटा? कु का? हा। गाळी देशे नी? केन दुनी, दुनी। हा? काई वात कळा मन बापेन। बाबू मामार छोरी ती, मला बाप रे। हा? मार छोरा काई खेतारी लिए कन कियो? हा, काई केरो? काई फलाट ला कन कच कन केरो? हा। ई तो छोरा छोरी ती वाया करू केरो छ। हा, बियगरा खेतले, खेतलेच केरो म। ए बेटा। शाबाश। तार मुछे फुटी कोती रे। हा, हा। अवडा को छी। हा। तोन वाया कसेन चाव छ? कसेन चाव तोन फाटली चड्डी रे ना। हा? हा। ए बा। हा। मन कोई करा दे रे। मन बा। हा। मन वाया करा नाको। हा। तो तू काई कचरोण काम करू छु देख रे बा। चाल करा, वाया करा नाकू छु तो। हा? छोरी देख। वाया करा नाकेची? हा, तार पसंद छोरी देख। हा। करा नाकू छु। वाया करा नाकेची? हा, रेडी। मन कतरा को कुवारो रे रा छारा, आपणार वाया करे रे छारा। मन कतरा को कुवारो रे रा छारा, आपणार वाया करे रे छारा। मन कतरा को कुवारो रे रा छारा, आपणार वाया करे रे छारा। मन कतरा को कुवारो रे रा छारा, आपणार वाया करे रे छारा। हमार छोरी रे, हमार छोरी रे, हमार छोरी रे, हमार छोरी रे। मामा। हा। केवढी आहे बेटा? काई छे रे मामा? हा। मारा कोच तार छोरीन ते क्या करत? काई छोरी की बात तो खराब पेन बोला। मरा पेन काई छेनी, पहिला मन वाते कर लीधो तो मरा कपट गया। छे, छे, छे। पहिला तरा पेन बोलाव तो म छोरी दूचू। कोनी रा? हा। तार छोरी दूचू तो पसलार ती मरा पेन जान कूचू। छोरी दूचू पर तरा पेन बोलाला। म मरा पेन पे हमारा पसंद करो काई छोरी। कोनी? छोरी मन पसंद छ। मन पसंद रकानी वेगी वी। हा। पण तरा पेन वाते करन देर छे। माती वाते कर। ताती, ताती। हा, काई गेट आउट। तार नामे पर काई मसाले चिट्टी छ का? कोनी, कोनी। लंगा लावडा तू। लंगा छे रे बा। हा। मामा। तार पर खेता। छोरी मन पसंद छ। छ। कन्नाई सो जाऊ। हा। सपने माई वो रोज मुंडो दिखा। सपने मान काई जाका नी। हा। पण तार नामे पर काई छ? कोई कर रा। काई घर छ, काई खेत छ, काई। मार नामे पर। हा। मार नामे पर लार काई पटियारो खेत छ का? हा, हा। कोण प्रकार ले तो। हा, पाणी। 6 लाखे। हा का? आणि एक बोरिंग बी खदा नाको। तरा पे नामे पर कर नाको छी। मारा पे नामे पर कोनी, मार नामे पर कर लीधो। पाणी तोई कडाला देखू छी। हा? हा। पाणी माणी घणा बोलो, से समुद्र मेरा भेले छो। हा, हा। हा, पाणी अच्छे। ठीक छे, ठीक। हा, पण देची तार छोरी? हा, दूचू। देची? हा, राईट। आणि सोनो कतरा देची? सोनो घणो गरीब छु बा, सोनो काई मळे नी। ए, सोनो न तो चाही नी छोरी। सोनो काई 5 मासी, 6 मासी दिउ। 6 मासी चाही नी। 6 मासी सोनो। 6 मासी ती काई वे नी। चार पाच छोरी छ, कत्ती वळा मा। तू कतराई काई कर। मोटो गरीब छु। तमार खेतारी तो 7-8 एकरे ती तार दादा राहते। छट्टा वगी, एक एक छोरी वळा माई खलास वगी। अब लास्ट छोरी छे नी? लास्ट छोरी छे, काई छे, लगी बेटो ते, काई छे मोटो। काई मत कर। खाली छे। हा। 5 तोळा सोनो। हा। 1 लाख रुपया हुंडा। हा। आणि एक हिरो होंडा। मारा ती दे रे नेत्रा। हा? छट्टा खेतारी छोतरी काला वेच, लास्ट ऊपर को एक घर रेगो दर मारो। एक घर? हा। कोनी रे बा, मामा, मन कोई करन चावत छे रे। वो एक घर वेचणू देख। हा, वेचना। तो काई बार करन खाऊ को? हा? पाणी गिणी आए तो काई करू? छ जत्रा एक 5 मासी लास्ट छ सोनं घालून वळा ले जो करू। हा, हा, तारो घर बगजा का नी, तारो खेत बगजा का नी। पण हुंडा चाय तो। हुंडा चाय। हुंडा चाय तो म देवाळो छी। हा? हा, हा। म छोडेज वाळो छी तार। हा। छोडे, तार बापेन बोलाला। मार बापेन बोलालो। हा। मार बापेन बोलालो। हा। तू दुचु कन के दिनो तो जान कुचु। दुचु पण बोलाला। हा, सोनो छे मार। सोनो छे, हुंडा छे, हिरोंडा छे मार। ए बा। हाव। उ छोरा कते रवे तो? छोरा का? हा। हा, तारा वो मामार बेटा। दुधनी रो। दुधनी रो, हा। कतरा केरो तो सोनो? हा, अतरा 5 तोला सोनो, एक हीरो होंडा। हा। 1 लाख रुपया हुंडा केरो तो बेटा। बा। हा। दुचु कन के दनी? दुचु कन। हा, के दे? कत्ती दा बेटा, का? हा, गरीब छा पण। तार ती घोडी वेच नाक बा। हा। अन कोई करन दे नाक रे बा। काय बेटा, काय करू, गरीब संसार छ, कत्ती देणू। कत्ती देणू? हा। गोरवासू के छ मेरे सज्जनो। हा। एक एक गरीबे घरे माई। हा। चार पाच छोरी रच। कुंवारी रेगी। खेतारी वगत आवच। हा। छोरा हुंडा सोई वाया करेनी, हुंडा सोई वाया। अरे हुंडा लेवाळेर काई हाल वच? हुंडा लेर छे। लेर छे नी। हा। गोरवासू भजन कच। अरे वा। माना जोरे बनिया हुंडा माना जो हुंडा माना। वा, वा, वा। मानजो रे बनिया वात मानजो। हा, हुंडा मत लो, पिसाती वग जाव छो। छोरा पिसाती वगो। हा। आओ। हा। छोरीन वाया करलाय। हा। अन छोरी काय केच? हा। छोरी केरी छोरा ये सब मारो सल्ला। छोरी केरी छोरा ये सब मारो सल्ला। छोरी केरी छोरा ये सब मारो सल्ला। मारो बाप सोना हुंडा दिनो चल्ला। मारो बाप सोना हुंडा दिनो चल्ला। मारो बाप सोना हुंडा दिनो चल्ला। छोरी केरी छोरा न सांभळ मारो सल्ला। छोरी केरी छोरा न सांभळ मारो सल्ला। छोरी केरी छोरा न सांभळ मारो सल्ला। मारा तो हुंडा झगड़ाई दिनो छे। हाँ। काई तो ती कम छे। ये छे। भांडा, बर्तन, कपड़ा, लत्ता, बित्ता घरे में खरपणी कोनी वेती। अरे वाह। म सावकार घरे में लाई छो। हाँ। काई काम करके लाई छो? हाँ। पेनार जमाने। हाँ, हुंडा लिदे कोनी मार याडी बाप। हुंडा लिदे कोनी। हाँ। 250 रुपया करार देते। बरे 250। छोरी ना? एक एक केलडा में लेगे। चार केलडा देजू देते ते। हाँ, खुशी थी। वाया करते ते। वाया कर लेजो केते ते। छोरी वाळेन चार केलडा देजू। हाँ। देते ते। हाँ। अन वो छेजा पर वाया करते ते। हाँ। जरा वो छोरी वो। हाँ। वाया करन संसार करन खाव। हाँ। पण माथे पर घुंघटो एक एक बेटबेटा वेताणी होटो कोनी पाडी। छे, छे मारी याडियो। ससरो परेती आरोच कतो धणीती थमेर आडमेती बोली। हा, घुंघटो काढ। घुंघटो काढ। मुंडो दकाळे नी ससरे। मुंडो कोनी दकाळे। हपेरी बापू। हा। हा। अबेर छोरा जर छोरी देखेन आयो। हा। छोरी पसंद करच को काई करेनी को। करती विच का दिया। हा। हा, हा। अन छोरी छोरा देखरेन काई होटो जावच। हा। जना कच। हा। ए पूनम। पूनम। तार भेनोई कनती नंबर मांगला। पूनम। कविकार कति बेर तो डिगराणो सुभाष राठोड। समाप्त करो। अब आरती। हा।